जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के अपन चैनल कुनू सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो मैं आशा करत हूँ आप मन बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। हमन भी स्वस्थ अउ मस्त हन। तो संगवारी हो, अभी शाम के बेरा हो, आज के ब्लॉग ला मैं अभी स्टार्ट करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, आज के खाना पीना में बने हे, मतलब नीचे में जाके बनाबो दाल, अउ दाल अलग से अउ करमता भाजी भूंजबो संगवारी हो। तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। चलो चलते हैं नीचे, ठीक है। तो संगवारी हो, मैं आ गेंव नीचे, अउ नीचे आत पता चलिस हे कि दाल बन चुके हवे। कुकर में बनान तो जल्दी से बन जथे संगवारी हो, भात भी बन गे रहिस हवे। अउ एती बर दीदी ह भाजी के तैयारी करत हे, मतलब भाजी ल बनाहूँ कहिके करमता भाजी ला। तो प्याज अउ मिर्ची के फोरन दे हे, अउ भाजी ला ओइरत हे संगवारी हो। मोला हो गे आए म लेट, काबर कि मैं बाबू बेटा ला सुलात रहे हूँ, रोत रहिस हवय तेकर नाम से। तो दीदी एती मस्त बढ़िया दे भाजी ला ओइरत हवे। फिर फोन आगे संगवारी हो, फोन अइसे मइके के, तहने दौड़त दौड़त भागत भागत चल दिस, मैं बात करहूँ करके। फिर मैं आ गेंव, तेहा देख किहिसे त भाजी ला, तहन फिर मैं बनाए ल धर लेंव संगवारी हो दे। तो आप मन कमेंट में जरूर बताओ कौन कौन ला करमता भाजी पसंद हे तेला संगवारी हो। भुंजिया वाला भी बनाथे, दाल वाला भी बनाथे। तो आप मन ला कइसने वाला अच्छा लगथे तेला बताहू। अउ प्याज व्याज डालथव त नहीं तेनो ल बताहू, काबर कि वहाँ मोर मइके म प्याज नहीं डालत रहेन, लहसुन डालन संगवारी, लेकिन यहाँ प्याज डाल। तो एती बर हमर दाल रेडी। ये देखो, पूरा एक कन होगे। ठीक है, ये दे, हमन मस्त भी, आप मन का का के फोरन देथव तेला बताओ संगवारी हो। काबर कि कई झन मन लहसुन बस के फोरन देथे, लहसुन अउ सूखा मिर्ची के। हमन प्याज डाल के बनाथन। आप मन कइसे बनाथव तेला बताओ, काबर कि सबके अब बनाए बनाए के अलग अलग तरीका होथे। ठीक है, तो देखो एकदम मस्त बढ़िया बनाथन। अउ नहीं बनाए हो ना, तो एक बार पक्का प्याज डाल के ना भी बना के देखना, बहुत सारा प्याज डालना। जैसे हमन अतना कन भाजी में ना दो ठो प्याज डाले हन बड़े बड़े, तो फिर बहुत अच्छा फ्लेवर आथे ना वो। ये देखो एक झन मोर जेठानी है, आग देखत कइसे रांधत हे। तो दाल रांधनी थी? हाँ। तेल धरत हे। दाल, दाल। तो टमाटर डाल देते हैं। दीदी, ये दीदी, बोहो को ला डरिस कनकी आटा। तो ये दे, ढक देन संगवारी हो, सब लग डारे के बाद अब पीलू हा सो के उठ गे संगवारी हो, ये दे। उठ गया बेटू, सो के उठ गया। हाँ। हाँ, हेलो, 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 उठ गया बाबू। अरे हो, शाम के बेरा हो चुके हे। ये दे, दाल भात अउ आज बनाथन करमत्ता भाजी संगवारी हो। ठीक है, तो आप मन मस्त बढ़िया ब्लॉग देखे बर मिलही, बने रहो ब्लॉग में। आगे बढ़ चुके हैं हमर सीढ़ी में। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, टमाटर तो डाल चुके रहेन, अब देखथन का हाल चाल हे। तो देखो मस्त बढ़िया पानी ओगर गे हवय, टमाटर नमक डालेन त देखो अभी टमाटर चिपकत रहिस हे, तेला थोड़ा सा ऐसे ऐसे करके हमन। तो देखो संगवारी हो, मस्त बढ़िया से चिपके ला धर ले कढ़ाई में, ठीक है। होने वाला है, थोड़ा से भुंजाही, फिर हो जाथे संगवारी हो। ये दे। ये फाइनली हो चुके हे, देखो हमर साग ह। ये टमाटर पूरा चिपका, देखो, ठीक है, पूरा तेल मन ह बाहर निकल गे। इतना भूंजना है संगवारी हो, मस्त बढ़िया से, ठीक है ना। तो चलो अब उतार देथन एला, खोल दो। तो अंदर में देखत हूँ संगवारी हो। तो सामने मेरे कुछ ऐसे दिखा, देखो मस्त बढ़िया सुंदर से एकदम हो जात हो गए। तो संगवारी हो, मैं खाना वाना बना के मस्त बढ़िया आ गेंव ऊपर। भाजी वाजी पूरा भुंज भुंजा के संगवारी हो, कई बहुत ज़्यादा गर्मी लगत हे। गर्मी आप मन के तरफ बढ़े धन नहीं तेला बताहू, हमर मन के डहर तो खतरनाक बढ़ गे हवे ना जी। कई गर्मी लगथे ना बल्लू, तो पता है बल्लू तोला, बल्लू, बल्लू, बल्लू। तो संगवारी हो, देखो बल्लू बल्लू कहा दे। आप मन कमेंट में पूछे रहे हो ना कि आप अपने पति को बल्लू जी क्यों बोलती हो, ऐसे करके। तो मैं हा मोर पति देव ला बल्लू जी काबर कथों, काबर कथों, काबर कथों? काबर कथों? तो संगवारी हो, मैं एकर सेती कहिथों एला, काबर कि ना, देख, मोला देखे ल गे रिहिस हे ना जी, नहीं गे रिहिस का? हाँ, कर रहा था। तो संगवारी हो, देखे ल गे रिहिस हवे वहाँ, मतलब पलारी। तो फर्स्ट टाइम में जैसे बात बात नहीं करथन, तो बात करबो ऐसे करके ना, छत में गए हैं, मतलब रूम में गए हैं संगवारी हो, ए मैं अउ मोर दीदी, ठीक है। तो ए ना बैठिस हवे सोफा में, तो फिर मैं हा वही टाइम में ना एक ठो गाना एकदम हे हो गे रिहिस ना जी, वो गाना फेमस हो गे रिहिस हे, ठीक है, बल्लू वाला। तो संगवारी हो, ते बोल, ते बोल होत रहिस हे, तो फिर एक दूसरे के मुंह देखत रहे। फर्स्ट टाइम एकदम बात कैसे कर लेबे, जान ना पहचान, हम तेरे मेहमान के चल दे रहिस हे मैं हा। तो थोड़ा डर असन लागत रहिस हे, कैसे गोठियाबे, कैसे गोठियाऊँ, कैसे गोठियाऊँ। अब अपने कहे रहा है काके रे, काके रे। कि बात करबो ऐसे कहिके। अब अपने कहे रहा है। काके रुकी ना। अपने कहे रहा है संगवारी हो कि ना, थोड़ा बात करना है अकेला में कहिके। त फिर महू सोच में पड़ गे, मोर करा काय गोठियाने वाला है, काय गोठियाने वाला है, ऐसे कहिके। त मुंह से तो कहीं नहीं निकल रहिस मोर, त ते गोठिया हस का जी पहली शुरू? हाँ। कैसे कहे? ठीक है। बता ना। मैं जाऊँ आगे। देख संगवारी हो, देखो, 3 साल भी नहीं हुए हमारा अभी शादी एनिवर्सरी ला, अब भुला गे हेबे, ठीक है, इसने भुलक्कड़ होना चाहिए। तो देख, गोठियाहूँ बोले रहिस हे, गोठियात नहीं रहिस हे, त फिर मैं ही बोले संगवारी हो अपन से, अब कतक ला डर्राहूँ, मैं ही गोठिया रहा था बेचारा ऊपर थोड़ा। मैं दया करे हूँ तोर ऊपर। मैं नहीं करे, मैं करे हूँ दया तोर ऊपर, तभे मैं गोठिया हूँ। तो फिर सबसे फर्स्ट अपन ना, हाँ बल्लू बता, ऐसे करके बोले हों संगवारी हो ना जी। तब से लेकर अभी तक में, हाँ, मतलब वो टाइम में हमन के रिश्ता फिक्स भी नहीं होइस हे, तेकर ले पहले के बल्लू जी, बल्लू जी ऐसे कह के कहा था, मतलब बता बल्लू, ऐसे करके बोले रहे हम। तो वो टाइम से लेकर अभी तक मैं एला बल्लू जी बोलता हूँ, पर पति देव ला, ना जी? प्यार से। हाँ, एकदम दिल से निकली संगवारी हो, एकदम बल्लू जी के बने नहीं लगे का, मतलब बताओ, नहीं लगे तो नहीं कहूँ ना जी, नहीं कहूँ कि नहीं कहूँ, वो तो मुंह से निकले से संगवारी हो, निकलतेच रही। मोला बहुत अच्छा लगथे बल्लू जी बोलथों तो, काबर कि घर में दूसरा ही नाम हवे, अउ अब के जमाना में नाम नहीं ले सकत पति के, तो नाम वाम भी नहीं लेथों, दूसरा नाम हो गया ना। का नाम का है जी, नाम? मुकेश, मुकेश ओझा, ऐसे है संगवारी हो का नाम। नाम ले लेथन काबर कि अब तो सब नाम लेथे तो हम ले लेथन ना जी। कई झन मन नहीं ले संगवारी हो, तो कुछ कुछ चीज में भी जरूरत पड़ जाथे ना, तो नाम ला बताए लग जाथे, तो ले लेथों, ठीक है। तो ओकरे सेती कहिथों ना बल्लू जी ला प्यार से, बल्लू जी, बल्लू जी, बल्लू जी। अरे मोला कहीं नहीं कहा है। जा, भूख लागत है। ए दे, बस रात दिन खवई पियई, खवई पियई। अउ तो लइका कहाँ है? कहाँ है, नानचन है। जा जल्दी जा, भूख लागत। तो ठीक है संगवारी हो, भूख लागत कहाथे, करो खाना वाना लाबो। आप मन मस्त बढ़िया ब्लॉग में बने रहो। का संगवारी हो, रात के 10:30 बज चुके हवय। आए दे पीलू हा खेलत हे, ओकर पापा यहाँ दे खिलावत हे ओला। अरे बाबू बेटू, ये देखो पीलू बेटू खेलू खेलू कर रहा है संगवारी हो। ये देखो, हेलो हेलो, देखो मेरा टेडी बियर, देखो मैं इसी से खेलू खेलू करता हूँ, बोल दे। दे दे जी, दे दे। आज उठथे कि रोवत हे? नहीं उठत हे मोर दादा। हमन के खाना पीना हो गे, रात के 10:30 बज चुके हे संगवारी हो, बाबू बेटा खेलू खेलू करत हे। तो चलो दिखात हूँ। आप मन ला बस भी रोत हे, मोर गुड्डा ल धर ले हस करके अपन पापा करा मस्ती कर करके। तो संगवारी हो, मैं अपन ये वाला ब्लॉग में यहीं तक रखता हूँ। अब मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, जब तक बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक को, मोर चैनल में नया हो, सब्सक्राइब वब्सक्राइब कर दो संगवारी हो। मिलते हैं नेक्स्ट ब्लॉग में, जब तक बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ गुड नाइट संगवारी हो।